ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ దశ శ్లోకీ స్థుతి ఓం నమ శివాయ ఈ దశ శ్లోకీ స్థుతి పరమేశ్వరునికి సంబంధించింది శివ అని రెండు అక్షరాల నిత్య స్మరణ కైలాసాన్ని చేరుస్తుంది భక్త సులభుడు ఆ పరమేశ్వరుడు ఈ స్వామికి సంబంధించిన ఈ దశ శ్లోకీ స్థుతి భక్తితో పఠించిన లేదా విన్నా ఆయన అనుగ్రహంతో మన కోరికలన్నీ తీరుతాయి ఆరోగ్యం దక్కుతుంది ఆయుష్ పెరుగుతుంది అని పెద్దలు చెప్తారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ దశ శ్లోకి స్థుతి साम्बो नः कुलदैवतं पशुपते साम्बत्पतीया वयं साम्बौ स्थौमिसुरासुरगणाः साम्बेन सन्तारिताः साम्बायास्तु नमो मया विरचितं साम्बात् परं नो भजे साम्बश्चानुचरोस्पृहं मम रतिस्साम्बे परब्रह्मणि विष्णाद्याश्च पुरत्रयं सुरगणा जेतुं न शक्ता स्वयं यं शम्भुं भगवन्मयं तु पशवोऽस्माकं त्वमेवेश्वरः स्वस्वास्थाननियोजिताः सुमनसः स्वस्था बभूवस्ततः तस्मिन् मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि क्षोणीयस्य रथो रथाङ्गयुगलं चन्द्रार्कबिम्बद्वयं कोदण्डकनकाचलो हरिरभूद्बाणो विधिः सारधिः तुणीरो जलदिर्हया श्रुतिचयो तस्मिन्ने हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि पादितमङ्गजाङ्गभसितं दिव्याङ्गरागैः समम् येन स्वीकृतमब्जसम्भवशिरः स्ववर्णपात्रैः समम् एनाङ्गीकृतमच्युतश्चनयनं पूजारविन्दैः समम् तस्मिन्निहृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि गोविन्दादधतिकं न दैवतमिति प्रोच्चार्यहस्तावुभा उद्धृत्याधशिवस्य सङ्गनिधिगतो व्यासो मुनीनां वरः यश्च स्तम्भितपाणिरानतिकृतानन्दीश्वरेणा भव तस्मिन् मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि आकाशश्चिकुरायते दशदिशा भोगो दुकूलायते सीतांशुः प्रसवायते स्थिरतरानन्दस्वरूपायते वेदान्तो निलयायते सुविनयो यस्य स्वभावायते तस्मिन् मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि विष्णुर्यस्य सहस्रनामनियमादम्भोरुहाण्यर्चयः एको नोपचितेषु नेत्रकमलं नैजं पदाब्जद्वये सम्पूज्यसुरसंहतिं विदलयं स्त्रैलोक्यपालो भवः तस्मिन्मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि शौरिं सत्यगिरं वराहवपुषं पादाम्बुजादर्शने चक्रेयोदयया समस्तजगतां नाथं शिरोदर्शने मिथ्यावाचमपूज्यमेव सततं हंसस्वरूपं विधिं तस्मिन् मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि यस्यासन्धरणी जलाग्निपवनो व्योमार्कचन्द्रादयो विख्यातास्तनवोष्ठधा परिणता नान्यत्ततो वर्तते ओङ्कारार्थविवेचनी श्रुतिर्यं चाचष्टतुर्यं शिवं तस्मिन् मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि विष्णुब्रह्मसुराधिपप्रभृतयः सर्वेऽपि देवा यदा सम्भूता परिभवं प्राप्तास्तदा सत्परं तानार्तां शरणागतानिति सुरान्यो रक्षदक्षणा तस्मिन् मे हृदयं सुखेन रमतां साम्बे परब्रह्मणि इति श्रीमत् शङ्करभगवतः कृतौ दशश्लोकी सर्वं शिष्यवार्पणमस्ति